आज कर कार्यक्रम में रौरे सभी मन के जोहार करत ही, स्वागत कर साथ धन्यवाद भी देवत ही। तो कहू समाचार मने ठीक ठाक है, कोनो किस्म कर समस्या है तो रौर लगिन प्रार्थना करल जाई। जरूर प्रभु रौरे मन के अनुग्रह कर के रौर लगिन छुटकारा कर काम करबे। देखो प्रार्थना कर साथ आज हमरे मन के कार्यक्रम में आगे बढ़ है। हे हमरे मन कर उद्धारक मुक्ति देवक वाला यहोवा परमेश्वर, रावरे के धन्यवाद देवथी आज कर सुंदर समय लागिन प्रभु सब श्रोता मन के रावरे बातचीत करूँ अपन वचन कर द्वारा। हे अब्बा सभे मन कर ऊपरे राउर कृपा के बनाए रखू, वचन कर भेद के बताऊ और सभी मन के भला चंगा रखू। आज रेडियो कर चारों बटे राउर उपस्थिति के भर देऊ, पवित्र आत्मा कर सामत से भरपूरी करूँ। ई प्रार्थना यीशु मसीह कर नाम में सुन के रौरे ग्रहण करूँ, आमीन। आओ अब हमरे मन वचन बटे अपन ध्यान के केंद्रित करब। यिर्मयाह नबी कर किताब ओकर 25 अध्याय 32 और 33 पद में लिखल है, देखा एक जाति से दूसरा जाति में विपत्ति फैली, महामारी फैली और ओ मन लागिन रोवे के ले और छाती पीटे के ले कोई नहीं रहबे और दफन करिया नहीं रहबे। मुदा गोटा धरती में पूरब से पश्चिम लेके सब बटे लाश लाश पड़ल रही और उ लाश के ना कोई जमा करे वाला रहबे ना ऊके दफन करे वाला रहबे, खाद लखे लाश पड़ल रही। तो सोचू भाई बहन मन, इकर मतलब कितना पगरा खतरनाक दिन धरती में आवे वाला है। यह वचन के जब हमरे फिर से आगे पढ़ीला तो यिर्मयाह नबी कर किताब 34 अध्याय 20 पद कहेला कि आकाश कर पक्षी मन ओ लाश कर मांस के खाबें। 7 अध्याय 33 पद में पढ़ब तो लिखल है, पक्षी और जानवर कर आहार बन जाबें। इतना भारी मुश्किल कर समय आवी और यही चलते परमेश्वर कर कहना है कि एखन तोहरे मन मन फिरावा, इकर पाछे जे समय आवी बहुत पीड़ादायक होई और वो पीड़ा में भी आदमी मने मन नहीं फिरावे। बाइबल तो कहेला गोटा शरीर में मनवा कर शरीर में बहुत बगरा घाव हो जाई। एक जगह तो लिखल है प्रकाशित वाक्य 9 अध्याय उसकर पहला दूसरा पद के पढ़ल से पता चलेल कि गोटेक जंतु धरती में उत्पन्न होबे, 5 महीना तक मानव जाति के ओमन दुख देते रहबे और इतना तकलीफ होई मानवा जाइत के कि आदमी रह के नहीं पारी। जीभ के चेपाए चेपाए के अपन जीभ के चेपाए के खबे, बाप रे बाप, मुदा मन नहीं फिराबे। आज इतना अच्छा ईश्वर मौका दे हैं कि मन फिरावा। अगर बाइबिल में रहो पहला पत्रस 4 अध्याय के पढ़ब तो पूरा ऐसा लिखल है कि परमेश्वर कर आदमी मन कर पहला न्याय हुई। भाई बहन सेकर चलते मन फिराए चाहिए। बहुत आज मसीह मने भी गिरजा आवन और तो और बपतिस्मा भी ले लें, मुदा पाप से छुटकारा नहीं होले। पहले जैसन काम करत रहे वह काम आज भी करते जाते हैं। तो आज हमरे के मन फिराना बहुत जरूरी है, पाप के छोड़ना। मन जे है गलत गलत चीज में लागल रहेला और मन के काबू करना बड़ा मुश्किल होएला। बाइबल तो ये भी बताएला कि मन हमरे कर गोटा शरीर के चलायक वाला है के मन है कर कारण से यह शरीर चलेला। मन जैसन जैसन कहेला ऐसने वैसने ये शरीर भी करेला। और यिर्मयाह नबी तो ये भी बताएला कि मन कर भीतरे असाध्य रोग लग जाए और बचन ही ई रोग के छुटकारा करी। देखो इठिन हमरे मन पढ़ा थी कि गोटा दुनिया में मुसीबत और मुसीबत रही, लाश लाश, ई छोर से ऊ छोर तक खाली लाश पड़ल रही। लाश के जमा करे वाला भी नहीं रहबे और रोवे कर कांदे वाला भी नहीं रहबे, दफन करे वाला भी नहीं रहबे। बाइबिल कहेला कि आकाश कर पक्षी और ये धरती कर जानवर मने मांस के खाबे। बाप रे बाप! और इतना मुसीबत होई फिर भी आदमी मन परमेश्वर कर निंदा करबे, मुदा पाप के नहीं छोड़बे, गलत चीज के नहीं छोड़बे। ये तरी बाइबिल में लिखल है। अगर और प्रकाशित वाक्य 16 अध्याय 9 और 10 पद के पढ़ब तो ऐसा कहेला कि बहुत मुसीबत रही फिर भी मनवा जाइत अपन अपन बुरा काम से मन नहीं फिराबे। आइज मौका आया है, आइज अवसर है और सेकर चलते परमेश्वर आह्वान करत है, पाप के छोड़ा, मन फिरावा। आज ई मन फिराव कर जब प्रचार होएला बहुत तकलीफ होएला आदमी मन के, और राजा मने भी कांपे लागे ना, सिपाही मन हिले लागे ना। ये बहुत पावरफुल, बहुत शक्तिशाली विषय है कि मन फिराओ, मन फिरावा। काहे कि और कोई दूसरा उपाय न खे दुनिया में मनवा जाइत कर। और से कर लागिन भाई और बहन मन, दारू से, लड़ाई से, बेविचार से, पाप से, झगड़ा, ये सब चीज़ से मन फिराए के प्रभु ठीना आए के वचन कर अनुसार चलक लागिन रौरे तैयार होऊ और गलत चीज के छोड़ देऊ। ऐसन समय फिर नहीं भेटाई, ऐसन युग और नहीं आवी। और हाँ, रौरे के मैं बताए चाहत हूँ कि दुनिया में दुई गो चीज है जे अचानक होई, मनवा के पता नहीं चली। पहला मृत्यु, कखन रौर जिंदगी में आवी रौरे के खुद पता न खे। और अगर मृत्यु आए गलक, मन नहीं फिरा ही रौरे, तो सीधे नरक में जाब, जहाँ रोना और दांत पीसना है। लेकिन मन के फिराए के रौरे कखनो भी दुनिया से जाऊ और रौरे लागिन स्वर्ग राई जाहे। परमेश्वर अपन लागिन ऐसन, अपन आदमी लागिन ऐसन तैयार करके राइख है। बाइबिल कहल कि दुनिया में और एक चीज अचानक होए वाला है, वो है यीशु मसीह कर आगमन। यीशु मसीह कर आगमन आज भी हो सकेल, काल भी हो सकेल। काहे कि परमेश्वर कर वचन में जे जे बात लिखल रहे यीशु कर आवे से पहले ये धरती में का होई, वो सब चीज ये दुनिया में होते जाते और होते गेलक। अब प्रभु यीशु कर आना बहुत एकदम करीब में आया है। सेकर चलते भाई और बहन मन, बाइबिल बताथे कि रौरे मन मन फिराऊ, प्रभु यीशु ठीना आए के अपन जिंदगी के समर्पण करू। यह शुभकामना कर साथ राउर भाई विदा होवत है। राउरे मन के बहुत बहुत धन्यवाद और जोहार। कला पे कुहा की रजा रहना जिंदगी है दुए दीना। कला पे कुहा की रजा रहना जिंदगी है दुए दीना। पाछे कोई।